ভালোবাসি, আমি তোমাকে ভালোবাসি। दूसरे मोहल्ले में घर ले लिया, सुबह की अजान सुन के नमाज की जगह पे तेरा नाम ले लिया, पर मेरी सुनी ना गैर हो गया, दुनिया का हमसे भी तो बैर हो गया, हो कहीं तन्हा न रह जाएंगे, रोई ना जो याद मेरी आई रे, खुश रही अब खाना पार। আমার জীবন থেকে 2টা বছর নষ্ট করে দিছে। আমি কখনো আপনার জন্য শান্তিতে ক্লাস করতে পারিনি।